माँ जानकी सीरीज प्रेजेंट। DJ Manish Luxor. होला बारदास नाही लगे महलगिरी रे होला बारदास नाही लगे महलगिरी रे हिला के मारे ला भतरा खतरा समान भइल फिरी रे डोला के मारे ला भतरा खतरा समान भइल फिरी रे लहंगा से ठोपे ठोपे पानी चुआवे लहंगा से ठोपे ठोपे पानी चुआवे जदिया पो चढ़े तो दर्द हम चाहवे लहंगा से ठोपे ठोपे पानी चुआवे चोलिया के खोली उता सटे हमारा भीरी रे चोलिया के खोली उता सटे हमारा भीरी रे सामान भइल फिरी रे उठा के मारे ला भतरा खतरा सामान भइल फिरी रे DJ Manish Luxor. Mixed by Sanam Digital Recording Studio, Bheda. हिला के मारे ला भतरा खतरा DJ Manish Luxor. सामान भइल फिरी रे राजन रंगीला पिया को घातरे दीपक दीवाना प्यार करे सुरावातर दीपक दीवाना प्यार करे सुरावातर राजन रंगीला पिया को रहले घातरे दीपक दीवाना प्यार करे सुरावातरे राइटर सोनम लागे ओही पर भीरी रे राइटर सोनम लागे ओही पर भीरी रे सामान भइल फिरी रे धरा के मारे ला भतरा खतरा सामान भइल फिरी रे होला बारदास नाही लगे मालगिरी रे हिला के मारे ला भतरा खतरा सामान भइल फिरी रे डोला के मारे ला भतरा सामान भइल फिरी रे Mixed by Sanam Digital Recording Studio, Bheda.